तो बेल के पतहिया पोसाइन चाही आ मौगी भेरी फाइन चाही। तो हे भोले बाबा ओसो हे बालक पर तनी ध्यान दे। पिछला साल वाला गलती फिर दोबारा मत करम हे बालक के साथे। काहे से कि पर साल हम बेल के पतैया पर लिखत रहनी लेटर कि मेहरारू मिली बेटर, बाकी भोले बाबा तो दे देनी थेथर। यही से नु ए बेरी भोले बाबा से हाथ जोड़ के विनती बा निहोरा बा कि ए बाबा ओसो धोखा मत करे। तनी लेटे से देम लुगाई बाकी होके रसमलाई। का बताइए भैया लोग, थेथर मेहरारू पाके हमार तो जिंदगी नरक हो गईल। अरे दादा रे दादा, बर्तन धोवल माजल कपड़ा धोवल फिचल सब हमारे जिम्मा रहत रहल। तब का बताई, ऐसन दिन जब हम देखनी नु तो हमारा हो भोले बाबा पर से विश्वासे उठ गई। काहे से कि सावन चढ़े से एक महीना पहले ही से हम लगनी बेल के पतई पर लेटर लिखत कि हे भोले बाबा बेटर मेहरारू देम, बाकी मुँह न मारो हमारा किस्मत के, थेथर मेहरारू दे देनी। तो अब हमारा ये बुझाइल कि लागत कि हमारा से कौन कसूर हो गइल बा, यही से भोले बाबा हई भरपूर दुख देतानी। लेकिन कहल जाला नु कि भगवान के घर देर होला अंधेर ना होला, वैसे ही हमरो साथे भइल। ऐसन हे भोले बाबा के कृपा भइल कि मेहरारू हमार 1.5 महीना पर दूसरा केहू के साथे भाग गई। तब का बताइए भैया लोग, हमारा मन में खुशी के ठिकाना ना रहे आ फिर से भोले बाबा पर एकदम अपार विश्वास हो गईल। असो फिर हम उहे विश्वास लेके आ भोले बाबा से अर्जी लगावत तनी कि नवका मॉडल के डिजाइन चाही आ मौगी भेरी फाइन चाही।